भैया बड़ी सौभाग्य की बात है साथी, अभिषेक विवेक ऑफिशियल के सौजन्य से गुलाब भाई कवि जी के देखरेख में, विजय कवि जी के देखरेख में ही माता रानी का वंदना बा। भक्त माई के दरबार में पहुंचल बा, माथा टेक के आवाज दल कहला का अरे माँ कहत का बा, जय अम्बे जगदम्बे बीड़ा वाली बीड़ा बाबा जा देबू हो। हमारे नैया के हो हमारे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो। भक्त बता रहल बा, से बसन तन बीड़ा के बजानावा, हंस सवारी कब होई हवानावा। ज्ञान वाली ज्योतिया जला देबू, ज्ञान वाली ज्योतिया जला देबू, सरगम सजा देबू हो। हमारे नैया के हो हमारे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो। दूसरी लाइन में भक्त बता रहल बा, अरे माँ तेरे दरबार में महर्षि ऋषि महात्मा लोग आकर के तेरे चरण का पूजा किए। मैं माता रानी आपसे यही विनती करता हूँ कि माँ तेरे चरण का मुझे भी धूल मिल जाएगी तो मेरी भी जिंदगी धन हो जाएगी। बता रहा है भक्त, तुलसी कबीर अइला तोहरी सरनिया, तोहरी चरनिया के कइला भजनिया। महफिल में
में गीतिया गवा देबू, महफिल में गीतिया गवा देबू, गाव के सिखा देबू हो। हमरे नैया के ओ हमरे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो। जय हो। गुरुआ बिहारी पत्तू भाई ला सपनावा, कभी घूर भारी माई सी चल चमनावा, के राकेश विजय कवि के रहिया देखा देबू, राकेश विजय कवि के रहिया देखा देबू, अरे सरगम सजा देबू, ये हमारे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो। हमारे नैया के जय हो। ओ हमारे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो। हमारे नैया के बनी जा खेवैया माई परवा लगा देबू हो।